अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। ओंकार रूपं सूर्य प्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्य कीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनंत करुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। ओंकार रूपं सूर्य प्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्य कीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनंत करुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। ओंकार रूपं सूर्य प्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्य कीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनंत करुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। ओंकार रूपं सूर्य प्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्य कीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनंत करुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः। सत्याय नमः नित्याय नमः
आदित्यपूर्णानन्देश नमः। ओङ्काररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओङ्काररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओङ्काररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओङ्काररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओङ्काररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्
आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः
नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्घाय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं
సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తి ప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంత కరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకార రూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తి ప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంత కరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకార రూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తి ప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంత కరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకార రూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తి ప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంత కరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకార రూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తి ప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంత కరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః
याजीशदेवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्। आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम्। आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः। अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः। सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः।
ఓంకారరూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తిప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్యపూర్ణానందం ప్రసీద అనంతకరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకారరూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తిప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్యపూర్ణానందం ప్రసీద అనంతకరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకారరూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తిప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంతకరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకారరూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తిప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంతకరుణామయం అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశాదిత్య నమః అర్కాయ నమః మిత్రాయ నమః యాజీష దేవేశ ఆదిత్య నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః సత్యాయ నమః నిత్యాయ నమః ఆదిత్య పూర్ణానందేశ నమః ఓంకారరూపం సూర్యప్రకాశం గురుదేవ శరణాగతిం సంచార గురుదేవ శరణం ప్రపద్యే నమోస్తు ప్రభాకరం ఆరోగ్యమైశ్వర్య కీర్తిప్రదాతం గురుదేవనందేశ శరణం ఆదిత్య పూర్ణానందం ప్రసీద అనంత
अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः
सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम्
आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेवशरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेवशरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेवशरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्यपूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेवशरणागतिम् संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीशदेवेशादित्य नमः अर्काय नमः
मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः ओंकार रूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः ओंकार रूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः ओंकार रूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः ओंकार रूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानंदेश नमः ओंकार रूपं सूर्यप्रकाशं
गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम् अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिम् सञ्चार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्य पूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्
अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेशादित्य नमः अर्काय नमः मित्राय नमः याजीश देवेश आदित्य नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः सत्याय नमः नित्याय नमः आदित्य पूर्णानन्देश नमः ओंकाररूपं सूर्यप्रकाशं गुरुदेव शरणागतिं संचार गुरुदेव शरणं प्रपद्ये नमोऽस्तु प्रभाकरम् आरोग्यमैश्वर्यकीर्तिप्रदातं गुरुदेवनन्देश शरणम् आदित्यपूर्णानन्दं प्रसीद अनन्तकरुणामयम्